जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। खैरागढ़ उपचुनाव मा सिंधिया शिवराज स्टार प्रचारक, भाजपा के लिस्ट मा 40 नाम, ज्यादातर प्रदेश के नेता, सबले आखिर मा ओपी चौधरी के नाम। छत्तीसगढ़ मा 24 घंटा ले आदिवासी के हाईवे जाम, विधानसभा उपाध्यक्ष मनोज मंडावी के संग प्रतिनिधिमंडल रायपुर रवाना, बस्तर विधायक संग सीएम करही मुलाकात। उत्तर प्रदेश मा 52 मंत्री के लिस्ट फाइनल, ब्रजेश पाठक होही नवा डिप्टी सीएम, दयाशंकर सिंह समेत कई नवा चेहरा ला मौका। ब्रिटेन ह बढ़ाइस प्रतिबंध के दायरा, लिस्ट मा रूस के विदेश मंत्री सर्गेई लावरोव के सौतेली बेटी के नाम शामिल। सीएम योगी आदित्यनाथ ह तोड़िस कई मिथक, 22 बार गए नोएडा अउ मंगलवार के बजाय शुक्रवार के लेवत हे शपथ। पी चिदम्बरम के बेटा कार्ति ला दिल्ली हाईकोर्ट के नोटिस, ईडी ह दायर करिस याचिका, 20 अप्रैल के होही सुनवाई। जसप्रीत बुमराह ले सहन नइ होत हे पत्नी ले दूरी, लिखिस भावुक पोस्ट, कहिस जल्दी वापस आ जाओ। उत्तर प्रदेश म लंदन के लड़की ले बरेली के डॉक्टर के फेसबुक म हुए रहिस दोस्ती, तोहफा भिजवाए के नाम म ठगिस 16 लाख। रायपुर म सब्जी के दाम ह बिगाड़िस थाली के स्वाद, उत्पादन म आइस कमी। श्रद्धा कपूर अउ रोहन श्रेष्ठ के रिश्ता म आइस दरार, दुनों ह लीस अलग होए के फैसला। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करे बर ना भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।